आगे नहीं राशि दिन रात सुतले रहो ही, कुछ काम धंधा नहीं करनी, तोरा लाज नहीं लगो होगे? निर्लजी बेलजी, जहिया से बियाह करके आईनी है एगो खर के काम तक तू नहीं करो ही। तोहर मैया बापा ये सिखा के भेजले रे कोढ़िनिया, तोरा पर कौन चुड़ैल सवार रहो जे तू कोई काम करे ले नहीं चाहो ही? बेलजी के तन को लाज नहीं लगो है। हम दिन रात एक खाना बना बना के दिए और ये पलंग तोड़ते रहो है। नैहर में सब काम अपन मैया के तू ही करके दे आ ससुरा में अइला के बाद तोरा बीमारी धर ले लो, खाली हमरा दहंजे ले आइली है रे रोगिया ही। देखो मम्मी जी, हमरा ऐसे गरियाहो मत, हमर तबीयत खराब है इसलिए सुतल है। हमरा पर कोई भूत चुड़ैल नहीं आबो है। तोरा हम अपन माई से कम कहियो नहीं बुझलियो है। माई से हमरा कम नहीं बुझो ही, यही से तू हमरा दहंजले रहो ही रानी चुड़ैलिया। देखो हमरा रानी नहीं कहो, नहीं तो हमरा गुस्सा बरतो तो जे नहीं ते कर देबो, याद रखिया। आगे आगे की करमी गे, मारमी गे, झोटवा हमर कमर मी गे। आवे दे तोर भतरा के, ओ करो भंगला हवा के तो आज बताओ ही जे तोरा महारानी बना के रख ले ने आज तोर सब भूतवा उतरो आबो ही रानी चुड़ैलिया। देखो बर्दाश्त से फालतू हो रहा है मम्मी जी, चुपचाप हो जाओ, नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं होते। बोलबाऊ की करमी गे। धैलकई निराशी के भूत मिर्गी, कौन चुड़ैल सवार हो गए कुतिया? भूत है कि चुड़ैल? हम चुड़ैल ही हो, आज तोरा बताबो ही हो कि चुड़ैल की हो वो है। तुझे बार बार चुड़ैल चुड़ैल कहो ही ना, आज तोरा बीचे से फाड़ देबो। आगे बेला जी, अभी तो बड़ी इज्जत से बोल रही आगे और तुरंत में तोरा चुड़ैलिया आ गेलो। तू पहचान रही है कि हम के यही चुड़ैलिए चुड़ैल? आगे माई लगो एकरा सच में चुड़ैल धल रही, अखिया कैसे कर कर के देख ले रे माई। आगे बेटी आगे ऐसे बोलो ही, हम तोर सास नहीं हो बेटी, ऐसे नहीं बोल बेटी। अच्छा अभी तो तू कह रही है कि चुड़ैल है, तोरा पर तो भूत धरो है, अभी तोर बेटी हो गई है। आवे ने आगे माई के माई सच में एकरा चुड़ैल धलो रे बप्पा। अरे अदिया, अरे कन्ने ही जल्दी आओ रे बेटा। आगे मैया काहे चिल्ला रही गे, कोनो भूत देख लेनी की? अरे निर्बंसा, ई कैसन मांग ले ना रे, एकरा पर त चुड़ैल आबो हो। बाप रे बाप, झोटवा कबार दिल को रे बाप हमर। हट माई, तू के बोलेंगे? तो तू ही जाके देख ले रे भंगला हा। अगे तोर इतना पाप लगलो, तू हमर मैया के मारमी। रुक, अभी तोर सब भूत मिर के झाड़ दे। अच्छा त तू मारमी, तू हमरा मारमी, तोरा भी पता नहीं हम के ही है। हाँ तब बताओ, तब ने जन्म तू के ही बताओ। अरे तू हमरा बारे में जान के ही मुत देम ही, हम कितना खतरनाक है जे तोरा पता चलतो तो तू मुत देम ही। अच्छा तू मन से ज्यादा खतरनाक ही, मारबो ने लठिया से तेरे बहिनिया के कि सब भूत मुर्गिया झड़ जतो। अच्छा तो तनी छू के देख ले। रुक, केने होगो माई लठिया लाओ तो। अरे बाप रे बाप, एकरा तो सच में चुड़ैल धल हो गए मैया। बेटा सुन, हमरो त मरल को बेटा झोटावा के धर के, हमरो त मरल को बेटा झोटावा के धर के, जो ना कोनो ओझावा के लाऊ ना पकड़ के, जो ना कोनो ओझावा के लाऊ ना पकड़ के।
अब पता चल लो कि हम क्या ही है। ये बुढ़िया के तब मन करे सड़ी में खोल दिए। आए जी तू कैसन भूत हको जी, तोरा कोनो इज्जत प्रतिष्ठा के लाज नहीं हको। कहो हको कि ओकर सड़ी में खोल के मारबो। आए बुढ़िया के ऐसे नहीं करो जी। आगे मैया एकरा देख के तो मन गोड़ हाथ कापे लगलोगे। अरे देखी ने रे, देखी ने जाके बाहर ढकेलन झड़तार के ने हो। जो बुला ला। अरे जो जेकरा बुलाना हो बुला ले, पहले हमार बतिया सुन। कितनो बोलाई भी आज भगत चाहे ओझा, कितनो बोलाई भी आज भगत चाहे ओझा। कर दे बउआज तोरा दुनहु के सोझा, कर दे बउआज तोरा दुनहु के सोझा। अरे जो जेकरा बुलाना हो बुला ले। अरे जाही ना, जल्दी बुला के लिया। हाँ मैया ठीक हो जाएगी।